टूरी फटाका वो, हमर गाँव अरे बेवकूफ, मैं आपको नहीं बोली रे। मोला नहीं कहे? तो? तो कोन ला कहे? मैं तो उस लड़के को बोल रही हूँ। हाँ, तेरे भाग मुड़वा, तो मोला भेज दे हे। साले बने बने मौका मोला देथे। देखिए ना यार, इस लड़के को ना मैं कितने इशारे कर रही हूँ, फिर भी नहीं मान रही है। चलो मैं एक बार इशारा करके और देख लेती हूँ। अजी सुनो ना। अरे यार, सुनते हो भाई साहब? अरे लड़की देख रहे हो? एला? हाँ यार। बड़ जान के देखत हों यार। हाँ यार, आपके बारे में कितना तारीफ कर रहा था यार। ए, टूरी हे। अरे जाके बात करके देखो यार। अब ये काला पहने यार? अरे यार, नीचे में जींस पहना हुआ है, हाँ। ऊपर में टॉप पहना हुआ है यार। अब एला नी गर्मी जी। अरे यार, अरे बात करके देखो यार। अब हवा खेदे बर जात होही। अरे यार, मार खिला दोगे यार। अरे लड़की वाला मामला है, बात करके देखो यार। लड़की वाले मामला है। अरे जाओ यार। मैं तो टूरी पटाए माहिर हूँ यार। जाओ, जाओ, जाओ। नंबर दी तो हूँ, दू बात है ना। मैं अभी टूरी। ओ my God. अरे जानवर, पाडुवर ले नाही जी, आँखी बा काजर जी, वो जानवर। ओ my God, पीछे से देखती हूँ तो माधुरी दीक्षित लगती है, पैर के देखती हूँ तो मल्लिका शेरावत, कमर को देखता हूँ तो सेम टू सेम झक्कास सोनाक्षी सिन्हा। ए टूरी कोन गाँव रहत हो यार? हेलो, कोन गाँव रहिथस वो? मैं झलमला रहिथों गा। ए टूरी गाँव हे खरे। एकर दाई ददा जान परी मोर दूधा डारे। तबुक ले चाय पी ल बिने चल दो। नाम ला पूछन दे यार। तोर काय नाम हे वो? मोर कजरी नाम हे। तोर नाम कजरी हो? तोर दाई ददा नाम नहीं मिलिस होही कजरी, मोला होगे खजरी। मोला नाम से लेना देना नहीं है, लेना देना तोर से हे गो। छी गो, तइसने कोचकथस त मोला कइसे कइसे लागथे। मैं तोला एक बार देखूं कथों वो कजरी। सुन ना जी, हाँ। तोरो से गंद देखइया ना 17 झन हो गे, अउ ते मोर बर खतरा बन गे। एक बार देखन दे ना वो कजरी। लुका ले तोर चेहरा ला, लागे झन काकरो नजरिया रे। दुनिया देखे मैं गोरिया, नहीं हे तेरे सुंदरिया रे। अच्छा, ते मोर सकल ला देखबे? ते घूम घूम ले ढाक दे रे, सुबह। देखबे? देखू एक बार। ये देख रे रोभा। साले, मेसा वाले में धपा के रहूंगा। देखिए ना यार, इस लड़के को ना मैं एक बार इशारा किया, दो बार इशारा किया, फिर भी नहीं मान रही है। चलो मैं एक बार इशारा करके और देख लेती हूँ। अजी मिस्टर। मुझे बोले क्या? हाँ जी। बोलिए। अजी आपका क्या नाम है? अरे यार, अभी इस लड़की से बात करने का कोशिश किया, इतना ज्यादा एटीट्यूड दिखा रहा था, इतना ज्यादा बदतमीजी से पेश आ रहा था, मेरे पीछे पीछे मेरा नाम पूछने चला आ गया। सुनते हो मैडम? हाँ। अभी अभी मिले हैं, अरे जान न पहचान और बन गया मेहमान। अजी बता दो ना यार। अरे यार, मेरा नाम जान करके आप क्या करोगे यार? सुनते हो जी? हाँ जी। अगर कहीं मिल जाएंगे ना, तो मैं आपके नाम लेके पुकार सकती हूँ। ओह, ऐसा बात है। हाँ। आपका कहने का मतलब यह है, राह चलते हम कहीं पे मिल गए, हाँ। तो आप मेरा नाम लेकर के पुकार सकते हो। हाँ जी। ऐसा बात है तो बता देता हूँ। हाँ। वैसे तो मुझे घर में सब बिट्टू बिट्टू बोलते हैं जी। अच्छा। मगर मेरा नाम तो आकाश है जी, आकाश। वाह! कितना सुंदर नाम। प्रणाम, कितना प्रणाम। आकाश, अगर ये काशी गंगा की जिंदगी में आ जाएगी ना, तो कितना उजाला रह जाएगी यार। लेकिन आकाश। हाँ जी। वैसे आप कहाँ के रहने वाले हो जी? अजी, मेरा गांव पूछे जी? हाँ। वैसे तो मेरा पढ़ाई चल रहा है रायपुर शहर में। अच्छा। मगर मेरा निज निवास और मेरा गांव है चौकी के पास संसारगढ़ हरेखा पैली है जी। अच्छा, क्या? आपने मेरा नाम पूछ लिया। हाँ। मेरा पता पूछ लिया। हाँ जी। मैं भी आपसे कुछ पूछना चाहता हूँ। पूछिए ना आकाश। वैसे आपका नाम क्या है जी? मेरी नाम तो गंगा है जी, गंगा। I like it. एकर नाम गंगा हे। गंगा हे। एकर बाबू के नाम सागर। हो। एकर दाई के नाम तरिया। हो। अउ नान नान लोग लइका ही नहीं रे, तेकर नाली अउ नरवा। अरे मंत्री, हाँ। तहन पानी गिरही ना, हाँ। तहन मैं खेलहूँ चोरिया। तहन मैं फंसही ढोड़िया। भाई, ए ढोड़िया कहाँ हे भाई? ए तो असोरिया हे। सुनते हो गंगा? हाँ जी। आपका कितना प्यारा सा नाम है, स्वीट सा नाम है गंगा। हाँ। वैसे गंगा, क्या? आप कहाँ के रहने वाली हो गंगा? मैं तो संसारगढ़ खरीखा पैली रहती हूँ आकाश। ओहो, हाँ। आप भी मेरे गांव में रहते हो? हाँ जी। वैसे आप किसके यहाँ के लड़की हो जी? वो जो दाऊ बोलते हैं ना, उसकी छोटी बहन गंगा। ओ, दाऊ की छोटी बहन गंगा हो आप? हाँ जी। मुझे पहचानते हो गंगा? नहीं आकाश। अरे यार, कहाँ से पहचानेगा? जब हम छोटे छोटे थे, आंगनबाड़ी में पढ़ा करते थे, तब जाके मिले थे। आज कितने दिनों बाद हमें मिल रहे। सुनते हो गंगा? क्या? वो बरगद का पेड़ आपको दिखाई दे रहे हैं गंगा? अच्छा, थोड़ा थोड़ा याद आ रहे हैं आकाश। याद आ रहा है ना? हाँ जी। वही बरगद के नीचे में जा करके गंगा, हाँ। जब हम छोटे छोटे थे ना, बातें किया करते थे, खेला करते थे यार। ऐसा क्या? आज कितने दिनों बाद में मिले हैं गंगा। हाँ। चलो वही बरगद के नीचे जाते हैं और कुछ पुराना याद को ताजा कर लेते हैं जी। यही बात है। हाँ, गंगा। तो फिर चलिए आकाश। चलिए गंगा। अरे, बने देख के जाहू रे, बरगद के पेड़ कि भेलवा के पेड़, उलित उदलित के मरिच जाहू। सुनते हो गंगा? हाँ जी। वैसे मेरा रहना होता है रायपुर शहर में। हाँ। और कॉलेज का पढ़ाई चल रहा है गंगा। अनेक राज्य से मेरे साथ में स्टूडेंट पढ़ने के लिए आते हैं गंगा। उन लोगों के साथ में मुझे हिंदी बोलने का आदत से हो गया गंगा। इसी कारण मैं हिंदी में ज्यादा बात करता हूँ जी। मगर मैं तो रहने वाला छत्तीसगढ़ का निवासी हूँ गंगा। छत्तीसगढ़ी बोली भाषा मुझे बहुत अच्छा लगता है गंगा। वाह जी। आपको पसंद है जी? आकाश। हाँ जी। आप कैसी बातें कर रहे हैं आकाश? हाँ गंगा। मेरी भी वैसी मन कर रहा है कि मैं छत्तीसगढ़ी में बातें कर लूँ आकाश। वाह गंगा, जब छत्तीसगढ़ी में बोलबे जाबे ना गंगा, हाँ। कतना मीठा लगथे, कतना प्यारा प्यारा लगथे गंगा। हाँ जी। अउ आज हमन कतना दिन बाद में मिलेन गंगा। हाँ। फिर से वही पल याद आथे गंगा। वाह आकाश। हाँ गंगा। लेकिन आकाश। हाँ जी। वैसे मैं तोला एक बात बोलूँ ना, ते नाराज तो नहीं हो जाबे ना आकाश? ते कैसे बात करथस गंगा? हाँ। आज कतना दिन बाद मिले हन गंगा, अउ एक बात बोलथस, हजार बात बोल ले गंगा, मैं तोर कोई बात में नाराज नहीं हों गंगा। आकाश। हाँ जी। वैसे मैं तोला जब ले देखे हूँ ना आकाश। हाँ गंगा। तब से मोला तोर से प्यार हो गया आकाश। गंगा, ये ते का बोलत हस गंगा? ते मोला जब ले देखेस तब ले तोला मोर सन प्यार हो गे कथस गंगा? नहीं गंगा, ऐसे नहीं हो सके गंगा। ते कहाँ महलों के रहने वाले राजकुमारी हस गंगा, अउ मैं एक गरीब किसान के लइका हूँ गंगा। आज जैसे धरती अउ आकाश के मिलन नहीं हो सके, वैसे तोर मोर मिलन नहीं हो सके गंगा। आकाश, ते का बोलत हस आकाश? हाँ गंगा। ते अमीरी अउ गरीबी ला ये का बतात हस आकाश? हाँ गंगा। लेकिन आकाश, ते जोन स्थिति में रहे ना, ओ स्थिति में मैं रहे बर तैयार हूँ आकाश। वाह गंगा, जेन स्थिति में मैं रहूं, तेन स्थिति में ते रहे बर तैयार हस गंगा। हाँ जी। गंगा, मगर ये चार समाज हमला का बोलही गंगा? आज मोर माँ बाप मोला पढ़ा लिखा के एक अच्छा इंसान बनाना चाहत हे, अउ ते मोला वही प्यार मोहब्बत के रास्ता में लेके ढकेलना चाहत हस गंगा। नहीं गंगा, ये प्यार मोहब्बत के रास्ता में कोई आदमी ला आज तक के सफलता नहीं मिले हे गंगा। ओकरे सेती बोलत हों गंगा, आज ते आकाश ला भूल जा गंगा। आकाश, ते का बोलत हस आकाश? हाँ गंगा। एक बार तो विश्वास करके देख ले आकाश। नहीं गंगा। आकाश, चाहे तो मैं अपन हाथ के कलाई में तोर नाम के गोदना गोदा सकत हूँ आकाश। ते अपन हाथ के कलाई में मोर नाम के गोदना गोदहूँ कथस गंगा? हाँ जी। अगर ये दुनिया वाले काकरो हाथ के कलाई में काकरो नाम के गोदना गोदाय से काकरो हो जातिस ना गंगा, तो प्यार मोहब्बत में कोई धोखा नहीं खातिस गंगा। गंगा, ये प्यार मोहब्बत के रास्ता बेकार हे गंगा। ते बड़े घर के लइका हस गंगा, अउ मैं गरीब किसान के लइका हूँ। आज तोर मोर तालमेल नहीं हो सके गंगा, ओकरे सेती आखिरी बार समझात हूँ, आकाश ला भूल जा, भूल जा, भूल जा, भूल जा गंगा। वाह आकाश, लेकिन मैं तो तोला अपन मन मंदिर में बसा के रखे हों ना आकाश। नहीं गंगा। आकाश, अउ तैं बोलथस गंगा मैं तोसे प्यार नहीं करंव करके। वाह आकाश, अगर तैं मोसे प्यार नहीं करबे ना, तो मैं अपन जान दे दूँ आकाश। वाह, वाह, क्या दर्द है छोरी तेरे आवाज में। राजश्री खाबे ओ। चुप बेटा। अउ तेहा नड्डा खाबे ओ। गंगा, ए गंगा। हाँ जी। आज तो ते मोला बइहा पगला दीवाना बना डरे गंगा। का? हाँ गंगा, तोला का लगथे गंगा कि आकाश तोर से मया नहीं करे गंगा? वाह जी। गंगा, मैं तो तोला जब ले स्टेशन में देखे हों ना गंगा, हाँ। उही करा तोला दिल दे बइठे रहे हों गंगा। वाह आकाश। मगर मैं तो ये जानना चाहत रहे हों कि ये गंगा के दिल में आकाश के लिए जगह है कि नहीं है करके गंगा। आकाश। हाँ गंगा। ते मजाक तो नहीं करत हस ना आकाश? ये मजाक वाले बात नो हे गंगा। जतका मया ते मोला करथस ना गंगा, हाँ। ओकर से कई गुना ज्यादा मया मैं तोला करथों गंगा। का कथस आकाश? मैं तो ये जानना चाहत रहे हों गंगा, हाँ। कि वास्तविकन में गंगा के दिल में आकाश के लिए प्यार है कि नहीं है करके गंगा। हाँ गंगा। तेकरे सेती का कथों आकाश? का कथस गंगा? I love you Akash. I love you Ganga. I love you नीलू। अरे नीलू, तोर दाई ल बताहूँ ओ। सुनत हस गंगा? हाँ जी। मैं तोला जब ले स्टेशन में देखे हों ना गंगा, हाँ। तब ले मोला तोर सन अब्बड़ मया हो गे हे गंगा। वाह पगला। हाँ गंगा, एकरे सेती का कथों गंगा? का कथस? बइहा बनाए मोला। सुनत हस गंगा? हाँ जी। आज एक हफ्ता के छुट्टी लेके मैं घर जात रहेंव गंगा, मगर बहुत समय ले ही कर बिताड़ रहेंव गंगा। आज मोर माँ, मोर पिताजी मोर घर में इंतजार करत होही गंगा, मोला घर जाए बर पड़ही जी। आकाश। हाँ गंगा। ते घर जाहूँ करके बोलत हस ना आकाश? हाँ गंगा। लेकिन आकाश, ते घर जाए बर तो जाबे आकाश, लेकिन ते गंगा से मिले के बहाना जरूर आ जाबे ना आकाश। ते कैसे बात करत हस गंगा? हाँ। जैसे आज वो पानी बिना मछली नहीं रह सके ना गंगा, वैसे आकाश तोर बिना नहीं रह सके गंगा। वाह जी। काली इही जगह अउ इही समय में मैं तोर संग मिले बर जरूर आहूँ गंगा। ठीक है आकाश। ठीक है गंगा, मैं जाता हूँ गंगा। बाय गंगा। बाय आकाश। कोन रे मोर धक्का दिस ते हरे? उही दे भागा डांगो हरे। ओ, ये जो कलारी कोकड़ा है ना, बड़े जाने बहुत भागत हे। आ भला, आ भला। कहाँ के बेग बे? कहाँ के बेग रे? अरे हाँ, पैसा ही पैसा। पैसा, पैसा। क्यों रे पागल, तेरे को चढ़ना आता है कि नहीं रे इडियट? और ऊपर से मेरे पैसों को छीन लिया, तो मेरे हाथ में पागल कहीं का। ए बाघ, बेग तोर ए। तो क्या रे? तोर हरे। तो क्या? ए धर डार, धर। अरे पागल, उसको जल्दी उठा कर ला, ला दे कि नहीं रे? ला रे। ए फेंके, नानी सकस। ला ना रे। अरे। जल्दी उठा कर दे उसको। पागल कहीं का, तेजी के नहीं रे इडियट। क्या बोली मैं रे? का का थिकड़ी बड़ी, थड़ी बड़ी, थड़ी बड़ी। अरे, अरे पागल, उसको उठाकर मेरे हाथ में दो बोली। क्या दे दी रे? देखो, अच्छे से नहीं आती कि नहीं रे? धर। ज्यादा बात करत हस। हमन कोन अन जानथस? कौन हो? मैं हरों मंत्री। अच्छा। अउ मैं कोन हरों जानथस? कौन हो? मैं हरों दरोगा। अच्छा। अरे ओ लड़की। हाँ। बहुत घमंड है तेरे को। तो क्या? तेरा दाऊ जी का नाम बताऊंगा ना। हाँ। तेरा फड़फड़ा के मर जाएगी अभी। अरे बता तो जरा, तुम्हारा दाऊ कौन है? हमारा दाऊ जी का नाम है। हाँ। दाऊ धर्मदास सिंह। Oh my God। दरोगा। हाँ। ये लड़की हंसने लगी यार। हंसी मतलब? फांसी। अब फांसी मतलब? लेकिन यार, ये लोग मेरे को नहीं पहचान रहा है, लेकिन जाकर जरूर मजा चखाना पड़ेगा। अरे दरोगा, यहाँ किस लिए आए हो रे? हमन ना? हाँ। ओ गंगा ला लेगे बर आए हन। अच्छा, गंगा को पहचानती है? ना, हमन तो नहीं जानन ना रे, अरे, बात नहीं देखे नहीं रे। अरे गंगा मेरी खास सहेली है। खास सहेली? हाँ। ते चल ना बताबे, वो हमन लेगे ला। अच्छा, गंगा से मिलोगे? मिलबो। सामने आइए। और उस पर देखिए, गंगा बैठी हुई है। वाह, हाँ। अरे मंत्री। हाँ। वो गंगा कैसे डोकरी बरोबर दिखथे रे? अरे पागल। हाँ। मैं उस लड़की को नहीं बोली रे। त केदे ला कथस वो? और पीछे देखिए कौन खड़ी है। हाँ, ते गंगा अस वो। अच्छा, ते गंगा अस वो। तो क्या? कस वो गंगा? हाँ। तोर भैया ला देखथों त यहा मोटा हे। तो फिर? अउ ते कैसे आरुग काड़ी बरोबर हस वो? तो क्या हुआ रे बेवकूफ? तो वैसे ते काला खाथस गंगा? अरे मैं तो चावल रोटी खाती हूँ, चावल और रोटी। चावल रोटी? हाँ। ते रोटी मत खाए कर वो। तो? ते बॉयलर के पोटी ला खाए कर। चुप बेवकूफ। ओ हमको अच्छी नहीं लगती यार। अच्छी नहीं लगती? हाँ। मतलब ये हा खाए। अरे पागल, मुर्गी तो देखने में अच्छी नहीं लगती, हाँ। तो खाने में क्या अच्छी लगेगी रे? मतलब नहीं खा है। सुनते हो दरोगा? हाँ। जाने के लिए कुछ व्यवस्था है? हवे ना। क्या है? गाड़ी हे, फेर पंचर हो गे हे ना रे। पंचर हो गे गंगा। पंचर हो गे? गाड़ी लानत रहेन वो। हाँ। आधा बीच में पंचर हो गे। तोर भैया ह तो पैसा ला नहीं दे वो, हमार तो दू-दू दिन के तनखा बाँचे हे। क्या? हाँ। पैसे नहीं दिए? कहाँ देते कर? चलो कोई बात नहीं, मेरे से ले लो थोड़ा। हाँ। ओ, 500-500 के बड़े बड़े नोट, कैसे नहीं है आनी बानी गोजी? अरे, एला ते धर, एला मैं बे पिए। और सुनते हो दरोगा? हाँ। इस पैसे को पकड़िए ना। एला? हाँ। ये पर्स है वो? तो क्या? ये हमें गुलेन छोरो ही कहा। चुप पागल। और सुनते हो, जाते जाते कुछ गीत वगैरह सुना देता ना, तो बहुत ही मजा आ जाता यार। अच्छा, गाना? हाँ। हाँ, चल। चलिए। ये क्या गाना गा रहे यार? ये वाले गाना सुन के ना मुझे किसी की याद आती है। का करूं? अरे किसी की याद आती है यार। सुनते हो, ये वाले गाना नहीं गाने का, कुछ अगला वाले गाना गा दो ना। अरे मंत्री, अगला वाले कथे रे? ओला पगला गा के चल दिस ओ। अरे पागल, हाँ। ये अगला पगला नहीं रे, दूसरा वाले गाना बोली। दूसरा वाले? तो? चल। देखे रे हो तोला गाड़ी। भैया, पाँव परत हों भैया। गंगा बहन। हाँ भैया। ये का काम करत हस? अरे जो हमर खानदान में हमर पूर्वज मन निकले हे, ते वो काम करत हस? भैया, मैं तो तोर पैर ला छुअत हों ना भैया। वही तो बात गंगा बहन। हाँ। अरे हमर पूर्वज मन भाई अपन बहनी से गले से गले लगथे। भैया। खुश रह मोर बहनी, खुश रह। गंगा बहन। हाँ भैया। अउ तोला आए में कोई तकलीफ तो नहीं होइस? तकलीफ तो नहीं भैया। बाबा। वैसे तो मैं पैदल ही आए हों ना। का? हाँ भैया। इतना बड़ा दाऊ के बहनी, ते पैदल चल के आस? हाँ भैया। मतलब ते थक गे होबे गंगा बहन। हाँ। जा कुर्सी में आराम कर ले। ठीक है भैया। अरे पागल मन कहाँ हे करब? अरे मंत्री। ओए। ए दिनारे। मैं इक्की जात हों गा। कहाँ भाई? इक्की। तो जा, तोर नौकरी घला जाही। हाँ, दाऊ जी। दाऊ जी हे। वो नानू लइका हे दाऊ जी। अब समझ में आइस? तुही बर तो मोर दाई ददा हो दाऊ जी। सही बात। अउ तुही बर मोर डौकी लइका। दो पैसा मोर का काम करथस। अरे तोर परिवार चलत हे, माँ बाप बोले ठीक, परिवार। मोर नौकरी झन निकाल दाऊ जी, तोर पाँव परत हों दाऊ जी। ठीक है मंत्री, ठीक है रे। महूँ पाँव परत हों दाऊ जी। खुश रहो रे दरोगा। कैसे रे मोर गंगा बहनी, ते कैसे लाए जी? ओला? हाँ। ओला रेंगात लाने हन दाऊ जी। त गाड़ी कहाँ रे? वाह, गाड़ी लेगे रहेन दाऊ जी, पंचर हो गे ओ तो। त का पैसा नहीं बनाए बर? ओ कहाँ पैसा से बनथे दाऊ जी? त कहाँ से बनथे? वो तो ट्यूब सिलोचन से बनथे। ट्यूब सिलोचन से। तब पैसा रही तभी बनही ना रे पागल। दाऊ जी, वो पैसा के तो मंत्री दारू पी दिस दाऊ जी। आधा आधा बस मारे दाऊ जी, फेर चखना में पैसा च नहीं पुरिस। एकदम करारी दे रहे दाऊ जी। नमक ला चाटे हन ना रे। हाँ। त मोर गाड़ी कहाँ रे? गाड़ी ला ना। कैसे? रेंगात। पैसा रही तेकर दारू पी दे। पी दे। फेर गाड़ी ला रेंगात लाने हो। लाने हैं। वाह रे दिमाग वाले पागल हो। अरे मंत्री, हाँ, दाऊ जी। एक काम करबे। हाँ। बहुत दिन के बाद मोर गंगा बहनी मोर हवेली में आहे। आहे। त मोर बर अउ मोर गंगा बहनी बर दो कॉफी लाबे रे। अभी लाय जात हूँ। जल्दी ला रे मंत्री। गंगा बहन। हाँ भैया। चला बैठ जा गंगा बहन, साथ में बैठ के कॉफी पीबो बहना। ठीक है भैया। बैठ जा बहन। दाऊ जी। हाँ जी। ये ले कॉफी। दे रे। आप ह दू ठन के हो, एके ठन मिली तेके ठन ला। दाऊ जी, मोर दू दिन के हाजिरी बाचे हे दाऊ जी। आज हमर गांव मेला मड़ई होइस हे। ओ पैसा दे रहिते ना दाऊ जी, मोर लइका बर चड्डी ले रहितेंव। त ये का हे रे? कॉफी। अब मैं तोला का मंगा रहे हों? कॉफी मंगा रहे दाऊ जी। अरे पागल, हाँ। ये लइका मन के पढ़े लिखे कॉपी हे। हाँ। मैं तोला पिए के कॉफी। जय सरस्वती मैया। ए गंगा। हाँ। ते कतिक पढ़े हस ओ? मैं तो कॉलेज करे हूँ। कॉलेज? तो? अभी देखता हूँ कितना नॉलेज है। गंगा। क्या? ये हा कॉपी हे कि पुस्तक हे वो? अरे बेवकूफ, ये तो कॉपी है। ये कॉपी ताय रे गधा। गधा, तोर खानदान गधा। ते बिलवा, तोर खानदान बिलवा। अरे मरी कभी करा। वो खानदान बोले पागल। माफ कर दे दाऊ जी। कहाँ रे भकमुड़वा? हाँ दाऊ जी। तोला कॉपी समझ में नहीं आ रही? नहीं समझ आई तो ला रहे हो। अरे पढ़े लिखे कापी रे पागल। हाँ। ये बता। हाँ। चाय समझथस, चाय? चाय? हाँ। हाँ, ला जाथों दाऊ जी। जल्दी दो कप लेके आ रे। अभी लाथों दाऊ जी। गंगा बहन। हाँ भैया। अरे कॉफी तो नहीं है बहना। हाँ। पर चाय जरूर पीबो गंगा बहन। चलो कोई बात नहीं भैया। बैठ जा गंगा बहन। ये चाय गरम गरम। ए मंत्री। हाँ। ए का ले जात हस यार? दाऊ जी करा। दाऊ जी करा? हाँ। अरे देखा यार, पहले मोला चिखन दे। जी। हाँ जी। ए ले चाहा। हाँ। ए ले गंगा, ए ले बने धरबे, एमे ढेंठा नहीं है। ए ढेंठा का रे? ए ढेंठा नहीं जाने। दाऊ जी। हाँ। अइसे टेड़गा वाले रथे नहीं। हाँ। अउ वो खपखपा के धरथन, वही ला ढेंठा कथे वो गंगा। अरे ओला ढेंठा नहीं रे। हाँ। एंगल बोलथे, एंगल। एंगल कहाय चाहे मंगल कहाय। हाँ, मन मोला ढेंठा कथन। ये बता रे दरोगा, ये चाय ला कोन लाने हे? ये चाय ला मैं लाने हूँ ना दाऊ जी। ते लाने हस? हाँ। ते में चाय कहाँ रे साले? पी दिस होही दाऊ जी, मैं भर के दे रहे हूँ। जूठा चाय। वो हरे पागल हो। ये दिस दाऊ जी। गंगा बहन। हाँ भैया। ये बता। हाँ। तोला के दिन के छुट्टी मिले हे? भैया, मोला एक सप्ताह के छुट्टी मिले हे भैया। अब एक सप्ताह छुट्टी में तो का करना चाहत हस? भैया, ये एक सप्ताह के छुट्टी में ना, मैं अपन सहेली साथ मिलना चाहत हूँ भैया। गंगा बहन, तोला एक सप्ताह के छुट्टी मिले हे, पर ये छुट्टी अपन सहेली के पास बिताना चाहत हस? हाँ भैया। गंगा बहन, अरे 2 दिन के समय निकाल के महूँ ल दे सकत हस गंगा बहन, ताकि धन दौलत, ये महल अटारी, ये फुलवारी, तोला घुमा सकों, अपन चीज के तोला पहचान करा सकों गंगा बहन। हाँ भैया। लेकिन जल्दी आबे ना। हाँ भैया। तो ठीक है, जा बहना। वाह भैया, ते अपन गंगा बहनी ला ऐसे बोलत हस ना भैया। तो कैसे? लेकिन तोर गंगा बहनी के जाए के पहली एक बार गले तो लग जा भैया। वाह गंगा बहन, खुश रह मोर बहनी, खुश रह, लेकिन जल्दी लौट के आबे। हाँ भैया। तो ठीक है, जा बहना। बाय भैया। टाटा बहना, टाटा। ए गंगा। का? ए तोर बेग ओ। दे ना ता। अउ सुन ना, ओ टूरा से मिल के जरूर आबे। चुप पागल। तोर भैया ला मत डराबे। अउ 300 के रिचार्ज मरवाबे गंगा। कैसे करही? अब्बड़ दिन बाद आ हस गंगा। हाँ। जल्दी आबे केहेंव दाऊ जी। काबर? अउ घूमे ल जाथे का दाऊ जी हो? तो ओकर आखिर का भको तक तक। अरे काला कोसक दिस। अरे दरोगा। हाँ दाऊ जी। आजकल तोर बात ला देखथों त बहुत ज्यादा बोलथस ते यार। नवा नवा सीखत हे ना दाऊ जी। ऐसे? हाँ। लेकिन जब से ते मोर के ड्यूटी करत हस, हाँ। अभी तक के पैसा के हिसाब कैसे नहीं बतास रे? पैसा के हिसाब कथस दाऊ जी? अउ का के बारे में रे? जतिक के गांव वाले मन लेगे रिहिस ना दाऊ जी, सब कोई वापस कर डरिस दाऊ जी। जतना झन कर्जा पैसा लगे रे, पूरा जमा कर दे। जमा कर डरिस दाऊ जी। अरे शाबाश दरोगा, शाबाश यार। दाऊ जी। हाँ जी। फेर एक झन अउ गरीबिन बाई अभी तक पैसा वापस नहीं लाने हे दाऊ जी। का? ते ओला पैसा देत रे? हाँ दाऊ जी। अरे पागल हो, पहली पैसा लगे ओकर घर मोर का गिरवी हे, ते ओला पैसा देथे पागल। दाऊ जी, वो मोर करा रिहिस, बहुत किड़किड़ाइस दाऊ जी। हाँ। तहन मैं दे देंव दाऊ जी। कतिक पैसा देत रे? 5000 देहूँ दाऊ जी, 5000। 5000 दे पागल हे। अउ दाऊ जी, सुन ना, ओ 5000 देहूँ नी दाऊ जी, हाँ। ओमे एक ठन जीरो अउ बढ़ा देहूँ दाऊ जी। ते 5000 दे हस, एक ठन जीरो बढ़ा दे। हाँ। तब पैसा लेगे पहली बराबर दस्तखत करथे, तब ओला पता नहीं चले होही रे। दाऊ जी, जब ओला दस्तखत करे बोलेंव ना दाऊ जी, त अंगठा ला देखाइस दाऊ जी। हाँ। तहन मैं समझ गेंव, हाँ। ए तो पढ़े लिखे नहीं हे कहिके, ओमे ना एक जीरो अउ बढ़ा देंव दाऊ जी। अरे दरोगा, ते एक जीरो नहीं बढ़ा हस, बल्कि 5000 हे पूरा 45,000 बढ़ा दे हस। अरे वो 5000 न बल्कि 50,000 बन गे रे। हाँ दाऊ जी, मैं लेकिन ये बता, वो कतना पैसा दे हे, कतना ला बचा हे रे? दाऊ जी, वो अभी तक एको पैसा वापस नहीं करे हे दाऊ जी। हाँ? एको पैसा अभी तक वापस नहीं करे हे दाऊ जी। एक काम करथन दरोगा, अउ ओकर घर में चढ़ाई करके पैसा वसूल के लाथन रे। हाँ दाऊ जी। चलो फिर चलथन। अरे मंत्री। जी दाऊ जी। तहूँ चले बेटा हमर साथ में। हाँ दाऊ जी। चलो फिर चलथन रे। घर आ गे। मंटोरा बाई घर आ गे। आवाज लगा न यार। हाँ। अरे मंटोरा बाई। आई, आई दरोगा। ओ मंटोरा बाई। हाँ दरोगा साहब। हम लोग पैसा के लिए आए हैं, पैसा के लिए। पैसा तो अभी मोर करे नहीं हे दरोगा साहब। पैसा नहीं है? हाँ दरोगा साहब। अरे मंत्री, ये तो पैसा नहीं है कथे यार। पैसा नहीं कथे? का यार? हाँ, पैसा नहीं वो। हाँ मंत्री। वही तान जमा कर दूँ ना। हाँ मंत्री। तुरंत। हाँ। भेजवा देबे। हाँ, वही तान दिही ना यार। हाँ यार। हमर का जाथे? हमर का जाथे? जाही तेकर जाही। जाही तेकर जाही। वही तान दे दिही ना। वही तान दे दिही ना। हमर का जाथे? हमर का जाथे? जाही तेकर जाही। जाही तेकर जाही। हमर का जाथे? हाँ। जाही तेकर जाही। तोर का जाही रे? जाही ते मोर जाही ना। अभी पीरा जाथे दाऊ जी। गरीबिन बाई घर में है? हावे ना दाऊ जी। पैसा दिस? नहीं दिस दाऊ जी, नहीं है कहि दिस। त का तुमन छेरछेरा नाचे ला होबे? चालू बस कर रहे हैं दाऊ जी। एदे फटाका फोड़ी त डर्रा भगा गे। अरे मंत्री, हाँ। एक काम करो, तुम दोनों गेट में ड्यूटी करो, पैसा मैं वसूलथों रे। ठीक है दाऊ जी। अरे ए मंटोरा बाई। आई दाऊ जी। चलो, ये तो अच्छी बात है कि ते मोला पहचानत हस। आप मोला कैसे भूल जाहूँ दाऊ जी? अउ तोला ये भी याद होही मंटोरा बाई। का बात है दाऊ जी? कि ते मोर कले पैसा ला हस। हाँ दाऊ जी। याद है ना? हाँ दाऊ जी। अउ तोला ये भी याद होही मंटोरा बाई कि ते मोर कले कतिक पैसा ला हस। 5000 रुपया ला ला हों दाऊ जी। का बोले? 5000 रुपया ला ला हों दाऊ जी। ले कर ले बात बुढ़िया के, लगथे उम्र के साथ साथ एकर दिमाग भी सठिया गे। मंटोरा बाई, ते मोर कले 5000 नहीं, बल्कि पूरी 50,000। दाऊ जी, ये आप मन का कहत हो दाऊ जी? ये गरीबिन भला 50,000 रुपया के का करही दाऊ जी? जतिन के मोर शक्ति आज मैं वतिन के भक्ति ला करे हों दाऊ जी, लेकिन आप मन 5000 ला 50,000 रुपया बतात हो, ये गरीबिन बर तो साक्षात अंगार हे दाऊ जी। मंटोरा बाई, ये दाऊ तोर रामायण सुने बर नइ आहे। अरे अपन पैसा लेगे बर आए, पैसा मोर हाथ में दे दे, मोर पैसा, मैं तोर घर ले 911 हो जाहूँ। मैं कब कहत हों दाऊ जी कि आपके पैसा ला वापस नहीं करों करके दाऊ जी, लेकिन आप मन 5000 ला 50,000 रुपया बनात हो, ये गरीबिन भला उतना मोटा रकम ला कैसे चुकाही दाऊ जी? नहीं दाऊ जी, आपसे लिखे पढ़े में भोरहा हो गे दाऊ जी, आप मन 5 के जगह 50,000 डाले दाऊ जी। मंटोरा बाई, ते का सोचे होबे? अरे दाऊ के पैसा हे, खा के हजम कर देहूँ, दाऊ कुछ नहीं करही करके। अरे चाहे तो ये दाऊ तोला जिंदा जमीन में गड़ा भी सकत हे। वाह दाऊ जी, अरे मैं तो तोला भगवान के दर्जा देत रहों दाऊ जी, लेकिन ये तो मोर भूल हे दाऊ जी, ते भगवान नहीं, ते शैतान हो दाऊ जी। हाँ बोले? हाँ दाऊ जी, ते का सोचे होबे कि गरीबिन तो अंगूठा छाप हे, अगर तर से बात करो तो 5 के जगह 50 कर देगा। लेकिन ये तोर भूल हे दाऊ जी, हालांकि मैं तो अंगूठा छाप हों दाऊ जी, लेकिन 5 और 50 में अंतर मैं मंटोरा बाई, जे दिन तोला पैसा जरूरत रहिसे, मोर तो सर झुका पैसा बर रहे, तो मोर पैसा मैं मांगे बर आहों, मोर से सर उठा के। 9 महीना ले कोख में रखे, कतको जोखिम सहिथे। नवा जनम जब देखे तोला, दाई बना देगी। बाप के पगड़ी दीवानी बना के, कैसनो अंगूठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कहूँ तो, झन भूलो माँ बाप ला। ए आप मन का बोलत हो दाऊ जी? आज मैं तोर चरण के कसम खा के कहत हों दाऊ जी, जो 5000 आय दाऊ जी, आप मन 50,000 झन बना दाऊ। वाह दाऊ जी। मोर महल अटारी के ते गुरूर दिखात हस दाऊ जी। सोच ले, मैं तोर माँ के समान हों दाऊ जी। का बोले? ते मोर माँ? अरे ते तो मोर घर में नौकरानी बने के काबिल नहीं है। वाह दाऊ जी, आज तो धन दौलत तोर महल अटारी के अत्ता गुरूर दिखात हस रे कमीना। आज ये माँ के समान ला नहीं समझ सकत हस रे कुत्ता। दाऊ जी, आज ये महतारी ला मारत हस, पीटत हस, ये महतारी के आंसू ला गिरात हस दाऊ जी। एक दिन अइसे ना बताही दाऊ जी कि महतारी के आंसू के कीमत का बर लगही दाऊ जी। का बोले मंटोरा बाई? अरे जितना आंसू तोर जमीन में नहीं गिरे हे, अरे ओकर से ज्यादा ये दाऊ इंसान मन के खून बहाए, खून। अरे ते तो खून बहाए होबे रे हत्यारा। अगर ये माँ, ये महतारी ला समझ जाते ना दाऊ जी, तो आज ये महतारी पर अत्याचार नहीं करते दाऊ जी। वाह रे मंटोरा बाई, ते मोर पैसा भी नहीं देथस, ऊपर से मोला राम कथा सुनाथस। महतारी ला मार मार के रोवत हवस आघू जी। एक दिन पाँव पड़ी दाऊ जी, पछताना पड़ी तोला पाछू जी, पछताना पड़ी तोला पाछू जी, पछताना पड़ी तोला पाछू जी। का होगे बेटी? तोला काबर मारत हे माँ? मैं तोला का बताओं राधिका? माँ। मैं तोर भाई के पढ़ाई करे बर करके 5000 रुपया ला लाने रहेंव बेटी।